सुनो, सुनो, न्यू एडमिशन के लिए आए हो क्या? हाँ तो? यहाँ पे मन्नू नाम का, मनोज नाम का बहुत बड़ा गुंडा है वो, मवाली है वो, बच के रहना। तुम्हें कैसे पता? मुझे कैसे पता? मुझे यहाँ पे सब लोगों ने बताया। वो ना, उसकी अकल गधे जैसी है, आंखें उल्लू जैसी है और बातें बिल्कुल बेवकूफों वाली करता है वो। बच के रहना। आ जान दे, देखूंगा आज। अच्छा हुआ वक्त पे चले गए, नहीं तो पेन कोई और उठा के ले जाता। चलो चलो, क्लास को लेट हो रहे हैं हम, जल्दी चलो। ओए, सुनिए इधर, लाट साहब। हाँ पिताजी। तुझे शर्म ना आती के? ज्यादा ओढ़ाने लेके आवे, ज्यादा किसन बन के दिखावे से। क्यों, मैं किसी नातियों के कपड़े उठाकर भाग गा? वो लाला आया था उलाना लेके, तन्ने क्यों इतना दुखी कर रखा है? वो मैंने ना दुखी कर रख्या, वो तो मेरा नाम राशि मनोज दूसरा, मैं ना हूँ। अच्छा, तो तू अपना इल्जाम उस दूसरे मनोज पे लगाने की कोशिश कर रहा है? कोशिश ना, कई बार लग भी गया। परसों मेरी साइकिल से एक लड़की टकरा गई, उसका बाप उसे दूसरे घर मनोज जाकर पिटाई करके आया था। बेटा, तू एक ना एक दिन हमारा नाम जरूर रोशन करेगा। हाँ, एक दिन ये पूरा डकैत बनेगा, डकैत। और पुलिस वाले इसके पीछे पीछे होंगे। और टेलीविजनों में, अखबारों में हमारा तीसरे दिन नाम आया करेगा। अरे, तू दुनिया का सामान उठाता फिरे, के कमी से म्हारे घर में? मैंने क्या किसकी भैंस खोल दी? वो लाला आया था उलाना लेके। तने देखा लाला का सामान ठाता मैं? लाला के तो जिस दिन दो लग जाएंगे, ठीक हो जाएगा। अच्छा, तू लाला के मारेगा? लाला लाख मारने छोड़ेंगे जब ही तो मारेगा। अरे पकड़िए इसे। छोड़ दो। अरे पकड़ इसे। छोड़ दो मुझे। एक बार खोल दो, फिर बताऊंगा तुम्हें। तन्ने हमारा मीठा मीठा खून सारा चूस लिया। छोड़ दो मुझे, नहीं तो देख लियो फिर। एक बार जो खुल गया ना, फिर बताऊंगा तुम्हें। नहीं पढ़ा रहा, चुपचाप। और सुनो मेरी बात, जिसने भी इसे खोला, उसकी खाल उधेड़ दूंगा। चल रे, बितोड़े पे तिरपाल ढक के आ। मैं जा रहा हूँ खेत पे। हाल कैसा है जनाब का? खोल दे तू एक बार, फिर बताऊंगा कैसा हाल है सबको। क्या कहा? खोल दूं? ना बाबा ना, मुझे बाबूजी की मार नहीं खानी है। और हाँ देवर जी, अगर सुसु कर लो तो मुझे बता देना, मैं थारे लत्ते यहीं बदल दूंगी। हाँ। ए री भाभी, तुझे इस उम्र में मेरे कपड़े लत्ते बदलते शर्म ना आएगी? ले, जब भाभी माँ समान हो सकती है तो देवर बेटा समान ना हो सका? हाँ भाभी, तू बहुत समझदार है। एक काम कर, पहले मेरे हाथ पाँव खोल दे। ले, अब इतनी भी समझदार नहीं हूँ मैं। हाँ। मका खोल दे, नहीं तो देख लिए फिर। वाह वाह, कैसा बंदर सा बांध के धर राख्या। इस मौके का तो एक फोटो खींचना चाहिए जनाब का। फोटो? फोटो तो मैं तेरे फूफा कालीचरण का खींचूंगा, वही तो गया म्हारा घर आग लगा के। बात करने की तन्ने अक्कल ना है, अक्कल तो थारी भैंस चरने गई है। मन्ने तो तुझ पे तरस आवे। तरस आवे तो खोलती क्यों ना? ऐसे कैसे खोल दूं? तू कदे मेरी पप्पी तो लेता ना। पप्पी? हाँ। अच्छा। हाँ, तो एक प्यारी सी पप्पी ले ले और I love you बोल दे, अभी खोल दूंगी तन्ने। एक काम कर, पहले मेरे हाथ पाँव खोल दे, फिर मैं तेरी ढंग से पप्पी करूंगा। सच? हाँ। मन्नू, तन्ने तो बड़ा मजबूत करके बांध राख्या। पीछे से भी। खोल रही हूँ, हल्ला ना काटे। चल अब कर पप्पी। दिखे, मुझे शर्म लगे, तू आंख बंद कर ले। ठीक है। तेरी पप्पी करूंगा सुसरी। कर ना, कर पप्पी, कर ना। मनोज, कर ना पप्पी, कर ना, जल्दी कर प्लीज, कर ना, जल्दी कर। हाँ। कोई तो नहीं है यहाँ पर। अरे भाई देखो, म्हारा मन्नू बछड़ा नवा रहा है। अरे भाई देखो, जिंदगी में पहली बार काम करते देखा हूँ। अरे भाई, या खबर तो हमें पंजाब केसरी में निकलवानी पड़ेगी। अरे, ये खबर अखबार में आगी ना, लोग अपने अपने भैंस नवान की साई इसको देखे जाएंगे। अरे भाई, ऐसे ना भैंस नवा रहा है, तो सब गोला लाठी का कमाल से। अरे, पहले मुझे भागन दे। अरे, तू ठहर जा मोटे। अरे मार लिया लाला, मार लिया। अरे तैने निकाला ये खून? ए, किसने मारा है ये फेंक के? किसने मारा? अच्छा, तो तैने मारा। इब के मैं छोड़ूं, इब तो ढूंढ के रहूंगा। तैने शर्म ना आती, ये डंडा मार के तैने मेरा सिर फोड़ दिया। तेरे मारूं तो कैसा लगेगा तेरे? मेरी भी सुनेगा, बावळे कुत्ते की तरियां अकेला भौंका जाएगा। अरे तेरी क्या सुनूं, तूने दोपहरी में मेरा सिर फोड़ दिया। इब तक तो फोड़ा नहीं, लेकिन इब फोड़ दूंगी। तैने नहीं फोड़ा, फिर किसने फोड़ा? मुझे नहीं पता, ढूंढ ले जिसने भी तेरा सर फोड़ा है। हाँ भाई डंडे, तुझे किसने फेंक के मारा, इब तो मैं खुद ही ढूंढ लूंगा। हाय, क्या जोर का झटका दिया। कहाँ जान मरी? मैं आज मर रही? मैं तो तेरे पे कब से मरूं। तन्ने और कोई काम ना के? काम तो बहुत है, पर दिन में तेरे एक बार दर्शन हो जा। दर्शन? मैं कोई भगवान तो हूँ ना। तू तो म्हारे लिए भगवान से भी बढ़कर है। चल, चल, तेरा फूफा आ गया बड़ा खड़ूस है। अरे सुन तो, सुन तो। अरे रे सुन तो। अरे क्यों ज्यादा भाव खा रहा है? इससे सुंदर लड़की तुझे ढूंढने से भी ना मिलेगी। अरे भाभी तू देखिए, ऐसा चांद लेकर आऊंगा, ऐसा चांद लेकर आऊंगा कि सारी दुनिया देखती रह जाएगी। भाभी मैं? अरे पगली, तू ही तो वो चांद है। सच? हाँ, चल जा। पागल। नमस्ते सर जी। नमस्ते, नमस्ते। नमस्ते सर। बैठो। हाँ तो बच्चों, ये बताओ, आज काम कौन कौन नहीं आया करके? खड़ा हो। काम क्यों नहीं लाया करके? जी, काम तो पूरा कर लाया, पर कापी घर रहगी। चल, घर जा, कापी लेके आ। इस बहाने छुट्टी तो मिली। आ जाते हैं बदतमीज कहीं के। अरे ओ मनोज। काम पूरा कर लाया? जी, मैं कल करके लाऊंगा। तू तो खैर कभी सुधरेगा ही नहीं। क्या यही है मनोज? यही तो है मनोज। चल निकल, तेरा नाम कट गया। अजी बोल तो दिया, कल करके लाऊंगा। मैंने बोल दिया ना तेरे से, तभी घुसना जब अपने बाप को साथ लेकर आइयो। चल निकल जा जल्दी यहाँ से।